भूतनिवासोऽसि वासुदेवो नमोऽस्तु ते। नमो ब्रह्मणाय देवाय गोब्रह्मणाय हिताय च। जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरं। सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति। अधो राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगकञ्चनं। वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं। वालिनिर्गणनं समुद्रतरणं लंकापुरीदहनं। पश्चात् रावणकुंभकर्णहननं एतद्विरामायणम्। लोकाभिरामो रणरंकधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं। कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। योगानंद महाराज की जय। रामलोल महाराज की जय। बैठे हुए सब संतन की जय। शेर धाकेती एवढी कोनी आय, घर बेसन सांभाळे उनोर बी। देखो भाइयो, आज जे समय छ सज्जनो, वर्ष श्राद्धार निमित्ते हमारे गवे हे आत्मा, हमारे पांडुरंगजी रेवा राठोड, येनुन 1 वर्ष पूर्ण वेगे सज्जनो, वो निमित्तेती आपणो आज भजन रूपी सेवा हमारे हरिभक्त परायण गुरुवर्य राजूदासजी महाराज उन्होंने निमंत्रण द्वारे हमारे चिरंजीव कृष्णाजी महाराज और नंतर किशोर पांडुरंग राठोड येनोर हमने दर्शन वियो सज्जनो। एकेनापि पुष्पेन पुष्पितेन सुगंधिना वासितं तद्वनं सर्व सुपुत्रेण कुलं तथा। पब्लिक जरी कमी हेणु, आपणेन पब्लिकेती काई लेणु देणु छेई सज्जनो। मन एक तो दीज भजन आवच, महाराजे कनती ले मेलो छु। तिसरो भजन बोल के तो मन काई आयेनी। वरपेक्षा कमी मनख्या रे तो ठीक रच, जास्त मनख्या कत काई मेळ हाव नी महाराज। तो देखो सज्जनो, चार मनख्या रेते वसोज कार्यक्रम, 1000 रेते वसोज कराय। थोड़ा सा चंपा भला क्या कनेर का गजभार, निर्धनों में भीम भला क्या करना धनवान गवार। हाँ, थाम रे, मारो घणो मोटो दळ लाऊं छु कच, अन पस देखा कच बोन। अरे भीमे सरीको आत मनख्या रे हेरबा दे मु। वो कराय वाळ छ, न पच कराय, जेर तो नी हाट उठ जाय। थोड़ा सा चंपा भला, अरे एक फूल छ झाडे परेरो, मेल द देवेन पगु पड़लाय। ए भगवंता, बेटे हे मंडळीन 500 साल हानूज रे दा, हानूज। पगु पडलेर छ, राग चलो जायर छ। कोनी कच, मग गाडी भरन घणे फूल लागरे कच मले, मग गाडी भरन लावूं छु, अन पच धोक देऊं। काई कामेरो? हा, वेळे माई गाठ सारी काम रे, ई रमती दडी रे, हमारे प्रेमदासी बापूरो भजन। तो मळे वे आज से प्रेमी सज्जनो, थोडीसको कार्यक्रम करेवाळो छु, मन जास्त काई बोलतू आयेनी। राम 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 राजा राम राम राम। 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 हे राम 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 राजा राम राम राम। हे राम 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 राजा राम राम राम। हे लाल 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 सेवा लाल लाल लाल। हे लाल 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 सेवा लाल लाल लाल। दीन दुखेरो सेवा लाल, लेव अवतार हातेम ढाल। लेव अवतार हाल शाल, रक्षण करन बाल बाल, लाल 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 सेवा। वैष्णवः। कुलं तस्य तदा पापैर्मुक्तं तन्मोक्षगामि वै। हमारी माता गोये भे हमारे पांडुरंग भ्यारो नामच पांडुरंग पाडी सज्जनो। वा, ओन कोटी धन्यवाद। कहा कि असे कुलेम, पवित्र कुलेम जन्म लेन वनुर पुण्यती, वनुर पुण्य करताणी लारेर बाल बचान कामी आव सज्जनो। आणि जर सुरेश मोहन राठोड महोदरी एनु सामुती भजनी मंडळी 51 रुपया आवच, धन्यवाद छ, धन्यवाद छ। जो गये वनुर आत्मा मनख्यार जते ताणी आपणे आशीर्वाद रेनी महाराज, वत्ताणी आपणे काही सुधरेनी। हा, पुरावा दे आपण भजनेमा जन संत केमेले छ। त्रिभुवनेरी आदि भवानी निर्गुण सेवा भावरा। भूपते माई साधनी। त्रिभुवनेरी आदि भवानी निर्गुण सगुणा भावरा। भूपते माई साधनी तोरा। अन्याय मात करेन बापू सेवा। ब्रह्मचारीन शक्ति बढ़ायो। गुप्ती रूपेती ते गोदबाई खावो केरो भाव। आदि मायारी शक्ती जोडर। ए बकवास करियो वेळ गमायो शंकर केरो। मेरो डाल दे सोराया। ए जीव जंतु ताई बेजावा केगो सेवा। कवि प्रेमदास साक्षात। देखो सज्जनो, विचार करे वाच, आपण सेज सस्तो देखते रेछा, सेज अबाल नितीन भिया आये तो, कोनी का? तरी पण पब्लिक कमीच पडगी। आपणो समाज काही छेनी, पोस्टर लाग जाणो महाराज, शिबिर छ करताणी। अन सारी दुखेरो निदान, असो गर्दो वेजावच महाराज। 12 वाजगे की हळीस कोई केदेणु पब्लिकेम, माई जर गे तो 500, कोई 1000 लेरे छ, 15 मिनिटेम पब्लिक कमी। हा। तो केरो तात्पर्य असो छ, ये तमार फाटार बाजून साहेब, वत कीर्तन चालरो, अन रिक्षावाळो बिचारो कीर्तन सांभळेन जारो। चार बाई, चार छी चार वनु लार। भ्याओ, कीर्तन सांभळेन जारो छ काई? हाव बाई के लागो। काई तिकीट लीस भ्या के लागो? बाई के लागो, 20-20 रुपया तिकीट दे दो। अन छिचारेर काई कोनी जावो के लागो म। तमार सोबतेन छिचार झल्ले जाऊच के लागो म हानूच। पस तू काई कर भ्या के लागो, ए छिचार झल्ले जो हम पगेती आवाचा के लागो। तो देखो, हनुत कोनी व्याळो सज्जनो, हनुत कोनी। रंग दिनो रंगारी रंग जोनी रे का रंग जोनी। रंग दिनो रंगारी रंग जोनी रे का रंग जोनी। ए भाई। देखो सज्जनो, कृष्णा पांडुरंग राठोड येनु सामती 151 रुपया दिने मावछ। भजनी मंडळीन धन्यवाद, धन्यवाद सज्जनो। जना संत केमेले छ, आजकाल आपण काई दुनियादारीम छ सज्जनो, आपण काई चालरे छा, किम आये, काई लाये, काई ले चाले, केरे सारू आये, कमाई कर मेले, माया बरोबर मत रम फुगडी तू, जग चालरो कू, तार आत्मान पूछल कुणसी तू। सज्जनो, आपण कुण छा, कत आये छा, काई ले जायवाळ छा सज्जनो, कोनी क? भैया गाड़ी वाला गाड़ी धीरे हाक रे। तुकोबाराय, आपणेन संत ज्ञानदेव महाराज, ये आपणेन सोपान काका, मुक्ताई से ठेवा देन चलेगी। कहा, गाडी धीरे हाक, वो वेळान के लागा, 500 वर्ष पूर्वी के लागो। गाड़ी तेरी रंगी बेरंगी, बैल तेरे गुलजार। बैठने वाला छन छबीला, हाकने वाला लाल रे। भैया गाड़ी वाला गाड़ी धीरे हाक रे। देखो सज्जनो, विचार करे वात छ, भिया गाडी धीरे हाक। पण आपण आजकाल गाडी देखो, नेमको लार बेठे जको गाडी चलारे छ का आंगेर गाडी चलारे छ, हाई बदल घणमेती देखो तम। हा, लारेर मनख्यार मुंडी, आंगेर मनख्यार मुंडी रे आंग। हा, विचार करे वात छ सज्जनो, जना संत केमेलो छ, झोकेती हाकालो, गाडी कुता जाए साडी। झोकेती हाकालो, गाडी कुता जाए साडी रे। तारो प्रवास थोडा दनेरो, थोड पसारो माया धनेरो, काळ कोनी बंदगी नाडी। भगवानेरी भक्ती प्रपंचेरी माहिती, सामाजिक, धार्मिक जे बात शिकळ सज्जनो, ई मनख्यान कामी मनख्यान। हा। जरी मंत्रेनी वैरी मरे, तरी वाया का बांधती कटारे? रोग जाये दूध साखरे, कडू लिंब का प्यावे? हा, मंत्रेती मनख्या मर जावछ, पण सोबतेन बरछो काई कामी छ? हा। अरे साखरेती जर रोग बीमारी जर आछी वच सज्जनो, कडू कशेन पियेर छ, कडू कशेन? पियेर। सजन जी करो जगे मायाचे काम रे राम। रे जाये लाल नाम। सजन जी करो जगे मायाचे काम रे राम। रे जाये लाल नाम। झूठा जगपती आये, गोरस ले घर घर फिरे, मंदिरा बैठ पिकाये। हा, रामपुरे मा आव जावच रे, दही लेताणी हंडावाळो, दूध लेताणी आव जावच, दूध घ्या दूध, आय तो काई तार दरवाजे। विलास, दूध पाहिजे काय? नाही, नाही, पाणी टाकलेलं असेल कस त्याच्यात। हा, पण या वाटेन नेट लगा लगा न दुकान छ मेरे भाइयो, वोन कती अलाउन्सिंग देर काम पडेनी। एकेच गिलासेम 1000 मनख्या। हैं? धोयेर सकट गरज छेई। हा, योच खपकारे। हा। हो ना, एके जागे बेठो रोज वागडा, रप्या तो कमी करेनी। कालच भाव वाढला, एके 8-10 तासात भाव वाढतो जाई। हा। वा रे वा। माणिक रामदास राठोड साहेबे सामुती 101 रुपया भजनी मंडळीन दिने माव छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। जन संत केमेले छ भगवंता। या रे या, या रे या। देव दयाळू या रे या। रोगराईरो करजो नाथ। करतारू सेवा तारी। कहा, हम अंधकारे माईती भार आरे छा भगवंता। कोनी क? पण ई वात इके फुंदीन कळच, फुंदीन। हा। पतंग अदपती आलिंगन, तेथे त्याचे अचूक मरण, तेची विषे आत्मघाता। सज्जनो, एक फुंदी वझाळे कन आवच, वत्तच मर जावच, पण अंधारेम जायनी वो। ओन रुमालेती येती किती झडकार पडते कोनी क? जायनी वो, वत्तच आवच। पण आपण मनख्या समजदार वेताणी वझाळे माईती अंधारेम चले जावच, अंधारेम। अनुनाव करताणी सेवादासेन अरदास, या रे या, या रे या। देखो सज्जनो, भगवंतेन बलारे छा, वात खर छ। कोनी क? गाडीन हात किदो। म्हणलं, मला राजू महाराजाच्या घरी जायचंय राजा, मला इथपर्यंत सोडून दे। बसा म्हणे महाराज, बसा। हा। पण बेसेर बादेम कळो प्रदीप मन। ऊ कुणसो ऑफिसर हेतो जको। एसटी आई आंगे ते, अब एसटीर घणम घणम लाईट। अब एसटीर थोडा लाईट डिमज रस। अब आंगेशी ग्यो खासा, वोन लाईट घणम घणम दखाय। मन काय कर, महाराज म्हणे, या दोन्ही लाईटच्या मधून टाकू का? म्हणलं, थांब, मला अगोदर खाली उतरू दे आणि नंतर जाऊ दे। म्हणलं, आता तुला कुठं टाकायची तिथं टाक। हा, तो देखो, म्हणे का खरो बोलेन घणो चमकच महाराज। हा, पाणी पडरो विलास, बद बद पाणी पडरो। आप काणेर बरसात घणा अवघड वेती। डाह्या बरो रो, बड्डोशी कोर, हा, रपकीशी पडगो महाराज लपसन। अब कोरी बिचारी घरे माई आवाज आयो, बाटी करी। बडे, कशाचा आवाज आला रे? काही नाही, शर्ट पडलं होतं। आणि शर्टाचा एवढा मोठा आवाज काय? नाही, नाही, मी पण त्याच्यात होतो। शर्टात मी पण होतो। हा, असे बनायवाळ घणे वेगेच बापू। हा। तो सेवादास आहे ना, हा? सेवादास आहे। हा, असे वाहक लागच हो ना, सेवादास आहे ना। हो। मनख्या तो जायज वाळ छ, कीर्तीर ठेवा लार छ। कोनी क? पण असे मनख्यात ज्ञानोबाराय ओवीम के मेलोच, अगा कर्मी जे उरावे, ते सुख दुःखी फळावे, भोगावया यावे देहा एका भगवंत, तोन मेळणोई मेळणू छ, हम थोडी लख मेले छा हमार गाथाम। तू के मेलो छी, करताणी तोन अरदास छ, हमारे पांडुरंग भियान पुन्हा मनुष्य जीवन रे वे, वोरो आत्मा पूर्ण इच्छा, पूर्ण आयुष्य वोन भोगेन मेल। तू के मेलो छी, कहा कि वोर बेरी बेटा, तूच लख मेलो छी बापू, मने वाचा करणी देवाची वाहनी, ते शरीर जाती क्षणी देवाची झाले। बस भगवानेर नाम आज 12 मिनार ताणी गुण गारे छ, तो वोर आत्मा काई बेकार जागा हेणू काई कोनी। भगवान तूच के मेलो छी, म मारे कन रखाडी हूँ, मारे कन रखाडी। अन करताणी तोन हम विनंती करे छा, अरदास करे छा, ए भगवंता, हमारो जे गे हुए पांडुरंग छ, अन तार पांडुरंगेरो नाम म्हणजे तू एकच छी भगवंता। करताणी याडी सगुणा ओ रामरायाचा मेलता एकवडा। याडी सगुणा ओ रामरायाचा मेलता एकवडा। याडी सगुणा ओ। हमारे किशोरजी भाऊ पांडुरंग राठोड, बापूर बेटा, ओनु सामती 101 रुपया भजनी मंडळीन देणेम आवछ। राजू महाराज हमारे गुरुवर्य, राजू महाराज महोदरीकर, एनु सामती 51 रुपया भजनी मंडळीन देणेम आवछ। सज्जनो, धन्यवाद छ, धन्यवाद छ। दैवी चिंतामणी लेईजे, एके ओझे म्हणूनी सांडूजे, कामधेनू दवडीजे, पोसवे म्हणूनी। हा, गटुडो लाभेर बाद भी, ए, यात्रा भलो बोजा कुण ले जावळो बापू, फेक देन आंग चले जावच। हा? कोनी पशु पक्षी तो कोनी छोडे सज्जनो, तो आपण मनख्या छा। कारण संत के मेलेच, याडी सगुणा। हमारे पारूबाई रामदास राठोड, इनु सामूती 51 रुपया, सुगंधा राठोड बुढी बापूर, उनु सामूती 51 रुपया, नीलेश राठोड बेटा, उनु सामूती 51 रुपया, रंजना राठोड बुढी, उनु सामूती 51 रुपया, विष्णु पवार जनुना, इनु सामूती 51 रुपया, बेबीबाई चव्हाण बेटी, उनु सामूती 51 रुपया, शिवलाल राठोड, उनु सामूती 21 रुपया देणेम आवछ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। जना हमारी माता भेन ढावलेम की, आज हाव ढावलो हमने सांभळेन मळेनी। हाव ढावला आपणेन सांभळेन मळेनी सज्जनो, वो वात आपणेन आजेरे पिढीम आपणेन सांभळेन मळरो कोनी सज्जनो। जे बुढी बाडी, जे वात, जे लारेरी वात की सज्जनो, वो आपणेन आजेरे पिढीम कोनी समजरो कोनी। जन संत केमेले छ। हा, हा। या ए या। आळे रे खेतेरी सरळी बंबोळी ए या। ए या, ए या। काळे रे खेतेरी सरळी बंबोळी ए या, या, ए या। काळे रे खेतेरी सरळी बंबोळी ए या। या, ए या। काळे खेतेरी। ओरे हेटा बांधो एक कुवलो या। फंदाई सारी माछळिया। वसो तारो बेटा फंदायो ए या। हे भगवंता, तोन अरदास कररे छा, हम भजन का बोलरे छा। हे भगवान, हमारे पांडुरंग भियान वो जाळे माईती बाहेर काढेर शक्ती द, अन वोनुर दो सुपुत्रेन कल्याणं भवता यस्य प्रसृता धर्म सदा वर्धताम। संपत्ति प्रथताम प्रिये प्रजताम शत्रुक्षयो जायताम। वाक्यम संवदताम वपु प्रभवताम। लक्ष्मीपति प्रियताम। आयुष्य ते शरदम शतम विजय दान आहे दीर्घ आयुष्य द। ए भगवंता, तोन तारेज तू लखमेलो छी गीताम, हम केरे छा, हम काई के सकानी। ए भगवंता, अतरी पूर्तता ये घराणेन तोन करणो ही करणोच, करणो ही। करणोच। मत जाओ रे नाचे कूदे में, नाच कूदले जाए गडा मारे। मत जाओ रे नाचे कूदे में, नाच कूदले जाए गडा मारे। मत जाओ रे नाचे कूदे में, नाच कूदले जाए गडा मारे। ओ, हम वरली परली बात कोनी करे। हम वरली परली छोई बात कोनी करे सज्जनो। हम गीता ज्ञानेश्वरी माईनी बात केमेले छा। ए भगवंता, तू केमेलो छी करन हम केरे छा। तू पुरावे देमेलो छी करन केमेले छा। हा, मत जाओ रे नाचे कूदेम रे, नाच कूदले जाए गडामा। हा, हम किमी जरी जाऊ करिया, हा, भजनेम गाळी देरे छ, कोनी कर? काई बोल रे छे, काई बोल रे छे, काई मजा छे चा सज्जनो। हा, भगवंतेरी भक्ति प्रपंचेरी माहिती, सामाजिक, धार्मिक जे बात छे सज्जनो, वो मनख्यान कामी, वो मनख्यान कामी। हा, हमारी देखो पेनारी बाई। हा, आजकाल आजेर जे 80 साल, 80, 85, 90 सालेर जे हमारी माता छे, वोनोर कपाळ देखो, आवडा कुकू छ आवडा, का लगावच, काई वेगो काई? नेमको मोठो कुकू का लगावती ती वो? वेगो काई? अब जरी बारकी लगावती होणू, म नाम कोनी रखाडरो सज्जनो। ओरो माईरो, ओरो म केमेलू छू मारे माता भेनो। मोठो का लगावती ती? हा। देखो, भागवतेम केमेले छ, परपटन नामेर देवी जत्रा मोठो कुकू लगाव, वो कुकुम वास सवर। हा। रोज। अन जर न लगाए तो वोर मालकेन आयुष्येर 2 दन कमी करस ऊ देवी। हाई वरमा छ। करताणी मारी माता भेना जुनी मोठो कुकू लगावती ती, मोठो कुकू लगावती। हा। धर्म करती ती। आज भी हमारो आपणो समाजेरो धर्म छ। कोई जरी जातो हेणो, हमारी माता उन जरी न दखावते, कुण छे बापू, वरे नाजो, लोटा भरो पाणी तरी पी, ई धर्म छ आपणो। हा। विचार करेर वात सज्जनो, पामण आवगे तीन। राजे साहेब, काई बणाई छी खायेन कलागो? अरे, पामण आयेर बादेम काई बणाऊ? तमने ने इच्छा भोजन दूचू कलागो। काई इच्छा भोजन दीस बापू कलागो तू? अरे, पुरणपोळी, काई, काई, काई मागो कलागो दूचू। हमने लागेन कलागो असो। उजू टांग काढ कलागो, उजवी टांग। अन आऊ शिजाड। एकड़ी ती तारो बेटा, एकड़ी ती तार धर्म पत्नी, दोई हेन काटिये, अन काटताणी शिजाड, हाव हम जेवण करेवाळा छा। आज कुण तयार विये कोमेन? हा? हानू केता जो वो पामण काई सुईती जाए काई महाराज। हा? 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 होटो, बोलू सदरीये काई होटो फरेरो। हा। अरे उजवी टांग। हा, काई हरकत छे कलागो, तथास्तु, निस्ता तथास्तु ए कोनी थांब्याळ कलागो, हमने संकल्प छोड़। संकल्प छोड़ू लागो महाराज। अमरध्वज राजान। अन बादेम ओर बेटान अन ओर राणीन मालम पड़ो। दोईन बलान लायो। हाई टांग काटेर छ कलागो। आती, ये तीन पामणेन खरायेर छो। बापरे कलागो। असे कुणसो पामण छ? ए, बोल मत कलागो। काई बोल दियो कलागो, उल्टो सुल्टो तम। मारो संकल्प छुटगो छ कलागो। हाई टांग काटेर छ आती, ओनून रांधन खरायेर छ कलागो। एकड़ी ती धर्म पत्नी, एकड़ी ती सांब नामेरो गुंडावरो, बेजगे छ, करबत पकडे टांगे प। आणि ये डावळी आसरू, आखी माईती आसरू पडो महाराज, टप, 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 टप। जन पामण केरे छ, ए, बंद करो कलागो काटेरो, वसो रडको शरीर कोनी खाळ कलागो हम। जन मयूरध्वज राजा केलागो, पामणो, ध्यान रे दो कलागो, तम मांगे छो, उजवो भाग मांगे छो, पण डावळ आखी रोरी छ कलागो, तम जे खायवाळ छो, हाऊ आंगेरो आसू छेई कलागो। हा। पछू डावळ आखीरो आसरू काई कारण छोरो कलागो, जना ओर धर्मपत्नी केलाग, जर उजो भाग तम आज खालो छो, सवार मारो काई छ। जन खरो रूप प्रगट किदे सज्जनो ब्रह्म विष्णु महेश, हम भाव दिठे ते के लागो तारो, हम कोनी खाय वाळा। हा। भाव बळे। कोनी का गुरुजी? हा, सोपा छेनी सज्जनो, जन संत केमेलेच, मत जाओ रे नाचे कूदे मैना। मत जाओ रे नाचे कूदे। ए, कर लियो खराब आछो मन। पछे अबराब कोनी तम लेन। कहा जाओ छो चढ़न मुड़ेन। मत जाओ रे नाचे कूदे में, नाचे कूदे। ए, पैसा दी घड़ी गमा दियो। तारे वाटे ती छेटी रे जायो। तम सारी गमा दियो खेड़े में। मत जाओ रे नाचे कूदे में। पड़ जाए रोगे कळताणी। सतबुद्धि पछ मळ कोनी। भूल जाए प्रभु रे नामेन। मत जाओ रे नाचे कूदे में। केगो संतारी तो सावधान। हे आना बोल धन। केरो ज्योति राम हरि भजन। मत जाओ रे नाचे कूदे। केरछ सज्जनो, काई ले जाय छा आपण? देखो, संत केमेले छ। काई दे जावा, काई ले जावा रे, कीर्ति करन मेल जावा। काई दे जावा, काई ले जावा रे, कीर्ति करन मेल जावा। ए, काई ले जावा, काई ले जावा। भगत सिंग जेले माही जाळी हानू माता भारती 2 मिनिट भेटेन चानस दिने। भगत सिंग, तोन 12 वाजता फाशी छ रे। 2 मिनिट बोलू करन आई छू के लागो म। पण याडी, तार आखी माईती आसू छ के लागो। कोनी बेटा, तोन 12 वाजता तोन काई बलामत वाटे के लागो, तोन 12 वाजता फाशी छ करन म कोनी रोरी के लागो। तार सरीक लाल जर चार रेते, तो देशेर चारी कोपरान दिती के लागो म एक एक। पण भगत, तू एकलोज रे के लागो। हा। याडी बोलन आवगी, अन जेलेम भगत जको उठबेस माररो छ, व्यायाम कररो छ, डबल मार माररो छ, जर जेलर पूछरो छ ना, भगत सिंग, वेंडो तो न भडा के लागो तू। अरे तोन 12 वाजता फाशी छ, फाशी मरेवाळो छी के लागो तू 12 वाजता, अन तू व्यायाम कररो छी। वातच खर छ के लागो मार जेलर साहेब, मन भगत सिंग कच के लागो। म व्यायाम न करू तो काई करू के लागो? नाराज हेने बेठरू? मार याडी रोज फूल देवेर दर्शनेन जातू ना, रोज ताजो फूल लेती ती के लागो, ताजो, अन देवेन अर्पण करती ती के लागो। जसो म ताजो हेन ये देशे सारू निकरेवाळो छू के लागो। तो म काई हनु सुको सुकाय फूल नी थोडी जायवाळो मनख्या छू के लागो। जन जेलर साहेब के लागो, वा धन्य भा भगत सिंग के लागो। जन केमेलेस प्रेमदासजी बापू के लागो, बापू, काई ले जावा, कोनी, काई ले जावा, कीर्ती करन मेल जावा, कीर्ती करन मेल जावा। काई दे जावा, काई दे जावा रे। काई दे जावा, काई दे जावा रे। ए खाणो पीणो, रेवणो सोणो, आई जीवने माया आयो छ। जीवतल में आयो छ ना, मोतेर गठडी लायो छ। रंग सजावा। काई दे जावा, काई दे जावा रे। ए खाणो पीणो, लेणो सोणो, हर जीवने माया आयो छ। जीवतल में आयो छ ना, मोतेर गठडी लायो छ। रंग सजावा। काई दे जावा। ए भाईरिया, विचार धोलो, अनमोल जीवना हाते मत तोलो। रंग दे जावा। काई दे जावा। ए भक्ती भावेती बात केरो छू, साधु संतेर निरोप देरो छू। अरे वाह। बजावा रे। देखो सज्जनो, विचार करेरी वात छ, संत केमेले छ। आपण काई करीछा, दुनिया किम जारी छ सज्जनो, वेळ कमी छ, दुनियादारी पिसालेती काई चालरो छ, येर विचार घणो घणो गरजेरो छ, घणो। गरजेरो। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। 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 जागो जागो रे भाई। वाह। बचवे जाए घाई। वाह। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। ए, संत जगागे, आपणे केगे, वाचन देगे, अमर वेगे। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। ए, संत जगागे, आपणे केगे, वाचन देगे, अमर वेगे, चोर चीटा हनुज रेगे। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। जागो जागो रे भाई, बचवे जाए घाई। दर्शने पाप जाये, स्पर्शाने पुण्य होये, आलिंगिता मोक्ष पाहे, ऐसे महात्म्य दर्शनाचे। देखो सज्जनो, बहु मृगजळ देखुनी डोळा, थुंकी अमृताचा गिळिता गळाला, तोडिता परशु बांधिला गळा, सुखिता मने। सज्जनो, अमृत छ अमृत, पण काई छ को करतानी आपण वोन जसो पान खान थुक दिने, जु थुक दिने सज्जनो, पण वो अमृत हेतो, ई समझेम कोनी आय, समझेम कोनी आय। ओळखन देखो, देखो, देखो रे, पुन्हा पुन्हा मळेनी असो मोको रे। बोला रे, हा। ए, जन्म मळ कठीनेती, काढो येन प्रेमेती। मत गमा वेळ हातेती, नी तो विये फजिती। आसो जन्म फेर मळेनी पुन्हा मागेती। बोला। ओळखन देखो, हा। बार बार मळेनी मोको, काळ रमरोज खोको। आछे भला रसिको, आसो मळेनी मोको। रोज रोज राम भजन गमावो मोको। ओळखन देखो, हा। बोलतो बोलतो घणो घण में बोल दिने आपण। तो आजे कार्यक्रम ह्याळ छे। हमारे गुरुवर्य राजू महाराजेर कार्यक्रम वेवाळो छे। कोनी, कोनी। तो म मारे पुरता कार्यक्रम आत थांबू छू। हमारे